झाले ग सम्म बसले बाहेर सोरे आम्ही. हा हा सम्मा बसला इथे आणि वच्या जायत आता सुरू काही वचे सांग. माका गोबी मंचुरी खाऊ का म्हणा अशी जात असा आणि इथे माका बीच अंतचून बैसकाचे केवळ जायत ग मत गोबी मंचुरी अंगडीला आपण ನೋಡ್ತಾ यो ए होई रे एक प्लेट गोबी मंचुरी हांडी पळता नका नका माका ते आमगे लकी टेबल अंत बसली ना त्यांनी कसं की ते दिग दिग बड्ड खात असते माका त्यान जाऊ कशीला सन मारायते तो गाडी केक मन चेंज करचे. हा सांगा मामा कसं दाखव तुमका तई कसं पळायत असं ते हंग बगले सीट त्यांनी कसं की एक दिगची बड्ड सही खाता असत पळा त्या अंडी रे. त्या बोर्ड नाही मामा तका फ्रेंच फ्राईज म्हणून सांगतात ते. हा त्यांची माका त्यांची जाऊ का इथे चिके थैम पळया तुमगेल मक्षी टेबल अंतो आ आ आकरी नक्का माका लज्जी करता सा होय पळयला त्या कसं नाही आणि तिक खावं सोच तिथलेंच नवा हा वरे तशी कर खावा होई तिथलेंच वा राब आ करी आ आ आ आ समो आ करी आ आणि कितलं करते ते मग आ कोण तोंड पुरं दुखतं असा वग्गी घाला ती ए माय तुम्ही अशी सांगा तोंड आ कोण बैसा ते तई पळया तुमगेल बामून कसं करतास म्हणून हा ಹೊರಡಿಗೆ जाताल ಚೆಲ್ಯಾಕ तन्नी फ्रेंच फ्राईज खाऊ शिकतास हा कसं नाही जाऊ का झाल्यावर तुम्हीच पळया ते माय इथे हे पत्तोळीन मग एक काम द्यायचे कसन ग ती पळंग खाय ना म्हणतास मग खावेसी आम्हाला रे तिक खावेसीच्या बसले वा तुम्ही ये येते माका फ्रेंच फ्राईज नका कसं नाही नका हे पत्तोळी राब ग तूंची नेवे सांगिलाय हाव तशी सांगितलं तुमका तिक कशी खावेसी तर असाची पळया म्हण सांगिल तिथल्यांची माम बिल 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 हा तुका पेटीएम करतो मरे आता चिके अर्जंट रस हे कसं ना बा पातोळी हंगे होंगेन बसला अय्यो हंगे बुक्के पडलामू राब हे बुक्के त्या पातोळीक देऊन तिक चिके समाधान करता. ए पातोळी घ्या ग तुगेल का तरी कसं की हाडला पळा कसं हल्ला बानी हे तुम्ही हल्लल नाही मग गोतसा हंग कोणकी दवन घेऊन गेली त्यांची काढ मग दितासा ना तुम्ही ಅಯ್ಯೋ ದೇವ ಹೇ ಪ್ಲಾನ್ ವರೆ ಫ್ಲಾಪ್ ಅದಲ್ವಾ ಯಾಗ ಅಮ್ಮೆತ್ ಬೀಚ ಕೊಚ್ಚ ಒಳ್ಳೆ ಹುಡುಗ ಸೇತಾಸ್ಕೋತುಕ कितले लायक जाता आशिल्ले हांगा बीचा मध्यान तेवून हांगा बैसून ताजे मागीर हांगा उदक पळोवन पक्षीक पळोवन रुखाक पळोवन बसचे आशिल्ले आमी न्हय कितले लायक जाता आशिल्ले लायक जात असेल होई जाल्यार तुम्ही खंयचे पक्षी पळयत असेल म्हण कोणा गोत ಹಂಗ ಇಲ್ಲರ ಬರೇ ಸೂರ್ವೆ ಮಾರಾಯ್ತಿತ್ತು ಗಲ್ಲ ಪ್ರತ್ಯೇಕಂತ ಕಸನೇ ಪುಣ್ಯಕ ಸೊದ್ದುನ್ ಕಾಡ್ತಾನವ इथे हांवें चिके उदका लागी वचून राबून येता ಹಾ ಪತ್ತೋಳಿ ಜಲ್ಗ ತುಗಲ್ ಬೀಚ್ ಅಂತ ಕೇಳು आणि घरा वचा की म्हाका हांगा तुकोन येवचें का म्हणना ना इथे जाल्यार कसं करचें घरकडे वचा होड नाही म्हाका काम आसा सुमार या वचात असतेला गंमत झाली ना ग पातोळी एक नमने रिफ्रेश झाला
आमगेले हे कामाचे गडबडी केदनाय आशिल्लेंची हाजी मध्यंतू आमी केदनाय पुणी अशेक आमगेले फॅमिली ಒಟ್ಟು टाइम स्पेंड करका तेन्ना आमकां कितले रिफ्रेश जाता पळया. इथे आम्ही निमगिल क्वेश्चन कोणी करेक्ट आन्सर दिला की होय ग सुमार आन्सर्स आयला आणि किलकी जन मस्त फन्नी फन्नी आन्सर्स दिला. आम्ही आमगेल प्रिवियस एपिसोड अंतू आमगेल व्ह्युअर्सांक एक क्वेश्चन निमगिले कसन म्हळ्यार व्हॅलेंटाईन्स डे दिवस तुमकां खंयची एक टायपाचे फूल दिवचेक जायना ते खंयचे म्हूण सांगून हे क्वेश्चनाक आम्ही एक्सपेक्ट केलेलो आन्सर कसन म्हळ्यार कॉलीफ्लॉवर म्हूण सांगून कसं म्हळ्यार फूल म्हळ्यार इंग्लिशान तो फ्लावर जाता तशी कॉलीफ्लॉवर तुमकां व्हॅलेंटाईन्स डे दिवस दिवचेक जायना म्हणून. हाका करेक्ट आन्सर दिलेलो कोण म्हळ्यार मानसी, प्रज्ञा कामत आणि विद्या कामत. हे नैशी ಕೆಲವು ಜನನ स्विमिंग पूल एप्रिल फूल म्हण सगळं आन्सर्स दिला ते आन्सर्स वर जाता. आता आमगेल आयचे एपिसोडाचे क्वेश्चन कसन म्हळ्यार ओ हंग तुमकां दिसतास पळया ते कसन आहे म्हूण तुमी आमकां सांगता. हाका आमी दिवचे हिंट कसन म्हळ्यार हंत रब्बन तुमी पळयला रे बरी उद्दकचे दिसता. हक्का कोण फर्स्ट आन्सर दितकी ತಂಗೆ ನಾವು ಅಮ್ಮಿ ವಜ್ಜನ್ सांगतती. सो तुमगेल आन्सर कसं म्हणू आत्ताची वचून कमेंट सेक्शन अंत घालाती. आणि काही तुम्ही पातळी माय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे जाल्यार रे आत्ता वचून सबस्क्राईब कराती. आणि तुमकां आमगेल व्हिडिओचे नोटिफिकेशन येवका जाल्यार थंय आसूचे बेल आयकॉन वचून नोटिफिकेशन अंत ऑल म्हणू प्रेस करात. जायत आम्ही नेक्स्ट व्हिडिओ अंत मेळटाची. बाय, धन्यवाद.